श्री माधव नमो कर्तव्य श्री गणपताधिनान देवता पूजा पूर्वक श्री श्री गोपाल गोविंदाय श्री कृष्णांग पूजा करमहम नमो निद्रतं ब्रुवन्तु नमो निद्रतं ब्रुवन्तु नमो पूर्णाहम नमो स्वस्ति न इंद्राणि स्वस्ति न विद्युषु स्वस्ति न पुष्पभेद स्वस्ति न सनकल्पा उरे तिष्ठाय नमो विष्णवे रमण कल्पशासनं नमो वामे गुरुभ्ये नमः दाने परंपर गुरुभ्ये नमः ऊर्ध्वे परम पृष्ठ गुरुभ्ये नमः षण्मुखे पूजित गोपाल गोविंदाय नमो विष्णवे रमण कल्पशासनं नमो वरदनाय भुवे विद्याधारा भुवनस्थ श्रीभुजन प्रतिवासन सदा विष्णवे नमः एत गंधे पुष्पे नमः सर्वभ्य विभो नमः ये একটু জমনা টিপ পরি দাও হ্যাঁ একটু জমনা টিপ जय जय गोविंद गोपाल गदाधर कृष्णचंद्र कर कृपा करुणार सागर जय राधे गोविंद गोपाल बनमाली श्रीराधार प्राणधन मुकुंद मुरारी हरि नाम बिने रे भाई गोविंद नाम बिने विफल मनुष्य जन्म जाय दिने दिने दिन गेल मिछा काजे रात्रि गेल निद्रे ना भजिन राधा कृष्ण शरण बिंदे कृष्ण भोजी बारे तारे संसारे आयनु मिछे माया बद्ध हये विकर्षम हयनु फल रूपे पुत्र कन्या डाल भांगी पड़े काल रूपे संसारेते पक्ष भाषा करे जखन कृष्ण जन्म निलेन दैवकेर उदरे मथुराते देवगण पुष्प बृष्टि करे वसुदेव राखिया लुए आनाइलेन नंदेर मंदिरे नंदेर आलये कृष्ण बारे दिने दिने श्रीनंद राखिल नाम नंदनान नंदन यशोदा राखिल नाम जादुबा छाधन उपानंद नाम राखे सुंदर गोपाल ब्रजबालक नाम राखे ठाकुर राखाल सुबल राखिल नाम ठाकुर कान्हाई श्रीदाम राखिल नाम राखाल राजा भाई ननीचरा नाम राखे जत गोपीगण कालो सोना नाम राखे राधा बिनोदिनी कुकब्जा राखिल नाम पतित पावन श्री हरि चंद्रबलु नाम राखे मोहन वंशीधारी अनंत राखिल नाम अनंत ना पाया कृष्ण नाम राखे गर्धनेते जानिया कुब्जमणि नाम राखे देव चक्रपाणी बनमाली नाम राखे बनेर हरिणी गजहस्ती नाम राखे श्री मधुसूदन अजामिल नाम राखे देव नारायण परमपुर नाम राखे देव गोविंद द्रौपदी राखिल नाम देनो बंधु सुदामे राखिल नाम दारिद्र भजन ब्रजवासी नाम राखे ब्रजेर जीवन दर्पहरि नाम राखे अर्जुन सुधे पशुपति नाम राखे गरुड़ महावीर युधिष्ठिर राखिल नाम देव द्विज भट्ट विदुर राखिल नाम कांगालेर ठाकुर बासुकी राखिल नाम देव सृष्टि स्मृति ध्रुवलोके नाम राखे ध्रुवेर सारथी नारद राखिल नाम भक्त प्राणधन विश्वदेव नाम राखे लक्ष्मी नारायण सत्यभाषा नाम राखे सत्येर सारथी जाह्नवती नाम राखे देव योद्धापति विश्वामित्र राखे नाम संसारेर सार अहल्या राखिल नाम पाषाण उद्धार गोमणि नाम राखे जगतेर हरि पंचमुखे नाम राखे गान त्रिपुरारी कुंजकेशी नाम राखे बोली सदाचारी प्रह्लाद राखिल नाम निष्ठुंग मुरारी वशिष्ठ राखिल नाम मुनि मनोहर विशुभानु नाम राखे नव जलधर सत्यवसा नाम राखे गोवर्धनधारी प्रणापति नाम राखे जत भोजनारी कदित राखिल नाम अरतिसूधन गदाधर नाम राखे जमल अर्जुन महायोद्धा नाम राखे भीम महाबल दयानिधि नाम राखे दारिद्र सकाल वृंदावन चंद्र नाम राखे वृंदावन सुति विराज राखिल नाम यमुना रघुपति विनोपति नाम राखे गुरु बृहस्पति लक्ष्मीपति नाम राखे सुमंत्र सारथी संदीपनी नाम राखे देव अंतर्यामी परस्पर राखे नाम त्रिकुलेर स्वामी पद्मजनी नाम राखे अनादेर आदि नट नारायण राखिल नाम संवादी हरे कृष्ण नाम राखे प्रिय बल राम ललिता राखिल नाम दुर्बल श्याम विशाखा राखिल नाम अंग मनोहर सुचित्रा नाम राखे वंशीर बदन आयन राखिल नाम कौर्द निवारण चंडकेशी नाम राखे कीर्तात्व शासन ज्योतिष्क राखिल नाम नीलकांत मणि गोपीकांत नाम राखे सुदाम धरणी भक्तगण नाम राखे देव जगन्नाथ दुर्वासा राखे नाम अनाथेर नाथ राशेश्वर नाम राखे जतमालिनी सर्वयज्ञ नाम राखे शिवानी कुंजमली नाम राखे पितोबास सर्ववेत्ता नाम राखे दैप्योरव्यास अष्टसखी नाम राखे भुजेर ईश्वर सर्वलोके नाम राखे अखिलेर सार वृषभानु नाम राखे परम ईश्वर सर्वव्यासी नाम राखे सर्व परस्पर उमिला राखिल नाम अनाथेर सखा रस सिंधु नाम राखे सखी चित्रलेखा
চিত্ররথ রাখে নাম আরতির দমন, পুলকেতি নাম রাখে নয়ন রঞ্জন, কাশ্যপ রাখে নাম রাস রাসেশ্বর, ভান্ডারিক রাখে নামে পূর্ণ শশধর, সোমালিনী নাম রাখে পুরুষ প্রধান, পূজমিনী নাম রাখে ভক্ত গণপন, রাজকিনী নাম রাখে নন্দের দুলাল, অহ্লাদী নাম রাখে বজের গোপাল, দেবকী রাখিল নাম নয়নের মণি, জ্যোতিষ্ময়ী নাম রাখে যজ্ঞেশ্বর মুনি, অনিত্রিম নাম রাখে কোটি চন্দ্রেশ্বর, গৌতম রাখিল নাম দেবী সম্ভর, মরিচি রাখিল নাম অচিন্তের চ্যুত, জ্ঞানকীতি নাম রাখে সুকান্তের সুত, রুদ্রগণে নাম রাখে দেবে মহাবল, বসুগণে নাম রাখে ঠাকুর ও দয়াল, সিদ্ধগণে নাম রাখে পুতনার নাশ, সিদ্ধার্থ রাখিল নাম কপিল তপবন, ভান্ডারী রাখিল নাম অগতের গতি, মৎস্যগন্ধা নাম রাখে ত্রিকুলারপতি, শুক্রাচার্য নাম রাখে অখিল বান্ধব, বিষ্ণুলোকে নাম রাখে দেবশ্রী মাধব, যদুগণে নাম রাখে যদুকুলপতি, অশ্বিনী কুমার নাম রাখে দেব সৃষ্টি স্মৃতি, পরিমর্যাদা রাখিল নাম কাল নিবারণ, সত্যবতী নাম রাখে অজ্ঞান নাশন, পদ্মাক্ষ রাখিল নামে ভমর ভমরে, ত্রিভঙ্গ নাম রাখে যত সহচারী, মুক্রচন্দ্র নাম রাখে শ্রীপুঞ্জরি, মারলি মাধুরী রাখিল নাম গোপী মনোহর, মঞ্জবলী নাম রাখে অদিষ্ট পুরন, কুটিলা রাখিল নাম মদন মোহন, মঞ্জকীর্তি নাম রাখে কর্ম বন্ধনাশ, ব্রজবাসু নাম রাখে পূর্ণ অবিলাস। দৈত্য আদি দ্বারকায় দারিদ্র ভজন, দয়াময় দরিদ্র দ্রৌপদীর লজ্জা নিবারণ, স্বরূপেতে সবার হয় গোলকেতে স্মৃতি, শ্রী বৈকুণ্ঠ ক্ষীরদময়ী কমলার পুতি, রসময় রসিক নাগর অনুপম, কিঞ্জ বিহারী হরি ঘনশ্যাম, শালগ্রামে দামোদর শ্রীপতি শ্রীধর, তারক ব্রহ্ম সনাতন পরম ঈশ্বর, কল্পতরু কমললোচন ঋষিকেশ, পতিত পাবন গুরু জ্ঞান দেন উপদেশ, চিন্তামণি চতুর্ভুজ দেব চক্রপাণি, দীনবন্ধু দৈব কিরজমিনী, যদুমণি অনন্ত কৃষ্ণের নাম অনন্ত মহিমা, নারদাদি ব্যাসে দেব দিতে না পারে সীমা, নাম ভজ নাম চিন্তা নাম করসার, অনন্ত কৃষ্ণের নামে মহিমা অপার, শতভার সুবর্ণ গো কোটি করুণা দান, তথাপি না হয় তবে কৃষ্ণের সমান, ভজ রাম ভজ কৃষ্ণ ভজ নিষ্ঠা করি, নামের সহিত আছে আপনি হরি, শোনো শোনো ওয়ে ভাই নাম সংকীর্তন, যে নামে শ্রবণে হয় পাপ বিমোচন, কৃষ্ণ নাম হরি নাম বড়ই মধুর, যে জন কৃষ্ণ ভজে সে হয় বড়ই চতুর, ব্রহ্ম আদি দেব যারে ধ্যানে নাহি পায়, সে ধনে বঞ্চিত হলে কি হবে উপায়, হরিণ্য কশিপুর উদর বিদরণ, প্রহ্লাদে করিল রক্ষা দেবে নারায়ণ, বলিতে চলিতে প্রভু হইল বামন, দ্রৌপদীর লজ্জা হইল কইল নিবারণ, অষ্টশত নাম যে করে পঠন, অনায়াসে পায় সাদা রাধা কৃষ্ণের চরণ, ভক্তবাঞ্ছা কল্পতরু নন্দের নন্দন, মথুরায় কংস ধ্বংস লঙ্কায় রাবণ, বকাসুর বধ আদি কালীর দমন, নরোত্তম দাস কহে সংকীর্তন, ওং হে করুণার সিন্ধু দীনবন্ধু জগৎপতে, হে কবরিকা তন্মাতুষ্টং জগতুষ্টং প্রেণীতং প্রেণীতে এতৎ কর্মফলং। অঞ্জলি দেবে কে কে? শঙ্কর মুকুল অঞ্জলি দেবে? সবাই দেবে, সবাই দেবে, সবাই দেবে। তো তুমি আর এ সবাই আমাদের ফ্যামিলি। হ্যাঁ? আর কোনো বাচ্চাটি করতে পারতে বাচ্চাদের ওই তো শেষ। আর ওই ওনার নামগুলো নিয়ে এলো সব। ওম গঙ্গা ওম গঙ্গা ওম গঙ্গা গঙ্গৈবতী পরমাগতমে চরণেস্তে এবং শুদ্ধং তদাশ্রয়ম। সবার মাথায় পড়েছে? ওদিকে গেছে, ওদিকে গেছে। হ্যাঁ বাবা ভিজে যাচ্ছে। শোনো মা, শোনো মা, একটু বেশি লাগে আবার। আচ্ছা না ভিজলে ভালো হবে না।